10/1/2022 भारत के इतिहास के सबसे भयावह दिन। जोना दिन झारखंड के जिला पलामू थाना नावा बाजार में तैनात झारखंड के ही जिला साहेबगंज गांव कबूतर खोपी के जामबाज दरोगा लालजी यादव की हत्या हो गई। और ये हत्या के वजह सिर्फ अवैध वसूली रहे। कुछ दिन पहले लालजी यादव के बड़ पदाधिकारी से अवैध वसूली के विषय में कुछ वाद विवाद भइल रहे। 4 दिन बाद लालजी यादव के लाश एगो घर में लटकत मिलता और थाना नावा बाजार से फोन आवता गांव कबूतर खोपी कि राउर बेटा राउर भाई खुदकुशी कली हले। भैया ये खुदकुशी ना, इनका के मारल गईल बा, ई सच्चाई बा। लालजी यादव कभी खुदकुशी नहीं कर सकता है। सच कहा यह गीत के माध्यम से रोज सुबह सुनी और लालजी यादव भाई के इंसाफ दिलाई सबे। जय हिंद। भैया जान बुझ के मारल गईल बा, जुल्म के खिलाफ करे वाला के, घूस के खिलाफ करे वाला के फांसी पे चढ़ावल गईल बा। जुल्म के खिलाफ करे वाला के फांसी पे चढ़ावल गईल बा। जुल्म के खिलाफ करे वाला के। भइल रहे एसपी से झगड़ा भइल रहे डीएसपी से झगड़ा, यही से बाग के उजाड़ल गईल बा। जुल्म के खिलाफ करे वाला के, घूस के खिलाफ करे वाला के फांसी पे चढ़ावल गईल बा। घूस के खिलाफ चले वाला के डीटीओ द्वारा मारल गईल बा। जुल्म के खिलाफ करे वाला के फांसी पे चढ़ावल गईल बा। जुल्म के खिलाफ करे वाला के। खतरा लाल कहे साच बतिया बतिया खतरा लाल कहे साच बतिया, यह पे पर्दा ओढ़ावल गईल बा। जुल्म के खिलाफ करे वाला के, घूस के खिलाफ करे वाला के फांसी पे चढ़ावल गईल बा। घूस के खिलाफ करे वाला के फांसी पे चढ़ावल गईल बा। जुल्म के खिलाफ करे वाला के जान बुझ के मारल गईल बा। जुल्म के खिलाफ करे वाला के।